तो संगवारी हो, अभी हमन चिंटू ला स्कूल पहुँचाए आए हन और स्कूल पहुँचाए से पहले थोड़ा से आगे आए हन दुकान, ताकि ओकर बर झंडा वगैरह ले सकिन। और आज हरे 15 अगस्त, स्वतंत्रता दिवस, तो ओकर बर झंडा लेथे और स्टिकर वगैरह चिपकाए के और हाथ में बैंड वगैरह पहने बर। दिखात हूँ आप मन ला। सब बच्चा मन लेवत जात हे ओदे, और चिंटू बर भी लेथे, जबकि वो पहली से गे हे, मन अभी कैसे हो, बस झंडा ले लेके आत हे ओकर बर। चिंटू बर का का लेवत हे ओकर डैड, ओदे हाथ में पहिना दिए हे। पास आही तो दिखाहूँ। ए देखो स्कूल पास में ही, ए दे आत हे, कपड़ा में भी लगाए हे, हाथ में भी। और ये इधर आ तो, क्या क्या लिया दिखा, बोलो हैप्पी इंडिपेंडेंस डे। 15 अगस्त जिंदाबाद। लौंग खाथे चिंटू, दिखा बेटा, आ करो, कहाँ गया? हाँ, एला खांसी है ना बहुत ज्यादा, ओकर सेती। हाँ बेटी, हाँ, वाह, वाह, वेरी गुड। का? टैटू बड़े बड़े हैं। टैटू? हाँ। कहाँ में लगातिस? गाल में। गाल में? तो एकर गाल से बड़े बड़े हे। अरे वाह। चिंटू छोड़ दिए हो स्कूल में, उनकर स्कूल में कुछ प्रोग्राम होने वाला है। लड़की मन पूरा तैयार हो है, एक एक कलर के ड्रेस पहन के। हाँ, तो अब हमन जात हन रिवर व्यू कती, काबर कि कुछ ठंडा करना है मोला, कल के एक पूजा उजा के सब सामान है ना। तो वही कलर के पहने हैं, व्हाइट कलर, मतलब ग्रीन, व्हाइट, ऑरेंज, तिरंगा कलर में। मिलथन बाद। पानी दिखा ना। पन्नियों में उड़वा दो। नहीं, नहीं होती। नहीं दिखा। दिखा ना, पानी दिखा। नहीं दिखा, हाँ, देखो, देखो, देखो। हाँ, तो दूर से दिखा, तो देख कर नहीं दिखा। देखो, ए, देखो, पानी ला एकदम बजत हे। अब अच्छा लगिस पानी भरिस हे, मतलब। ओ देखो, झंडा लहरात हे। हाँ, नहीं, वो टाइम नहीं आ रहा हमें। तो अभी हमन आए हन पुलिस ग्राउंड। सागर दीदी, कैसे? सब बढ़िया। नमस्ते, नमस्ते भैया। नमस्ते। दिखाओ। ए, नहीं, नहीं। कौन है? हेलो कर दो। तो संगवारी हो, चिंटू ल हमन स्कूल छोड़े हन। स्कूल के बाद से जीतू अचानक से पुलिस ग्राउंड लेके चल दिस हे, तो सुबह सुबह से स्टार्ट नहीं होए रहिस कुछ भी, जो कुछ भी प्रोग्राम होतिस ओहा। तो फिर हमन थोड़ा देर के बाद आ गेन, वहाँ सब्सक्राइबर मिले रहिस हे, जो कि बहुत ही अच्छा रहिस हे, मिल के हमन ला बहुत अच्छा लगिस हे। और इतना अच्छा संस्कार ना कि बिना जान पहचान के, समझ लो, सिर्फ हमर ब्लॉगिंग ला देख के। और यहाँ के भी रहने वाला नो हे, रायगढ़ साइड कती ले आए हे यहाँ पढ़ाई करे बर, और हमन ला देखिस तहन पैर छुइस हे, वो अच्छा लगिस हे। ओकर बाद फिर हमन घर आए हन और घर आके खाना पीना बनात हन, जो कि एक सब्जी मोर फेवरेट हरे और दूसरा सब्जी है चिंटू के फेवरेट। तो आलू और करेला और कोचई खट्टा में ऐसे बनाए हन। ओकर बाद फिर खाना खाए ल बैठत हन, मोर, चिंटू और जीतू तीनों कोई बर निकालत हूँ मैं ह खाना। और चिंटू अभी खाना नहीं खात हे, वो रोटी खात हे ए टाइम, तो ओला रोटी देत हूँ। एदे ओकर बर रोटी भी बना दिए हूँ, तो रोटी खाही और हमन ह खाबो खाना। और कुछ कुछ मांगत हूँ चिंटू से, अच्छा मिर्ची मांगत हूँ, फ्रिज से निकाल के दे बेटा, इसे करके। वो तले वाली मिर्ची है ना ओला, तो वो निकाल के देत हे। और देख सकत हो सब्जी खट्टा मा, मोला ना पता नहीं बहुत ज़्यादा पसंद है वाले सब्जी है, तो मैं ना हफ्ता म कम से कम दो बार खाना पसंद करथौं ये वाले सब्जी ला। तो जीतू बर निकाल दिए मैं ह। और तो संगवारी हो, अभी ना टाइम हो हे 6:30 और हमन जात हन अभी थ्रेडिंग, मतलब मैं जात हूँ थ्रेडिंग करवाए ला, लेके जात हूँ, छोड़ के आही मोला। मौसम इतना अच्छा हो रखे है ना, एकदम मस्त लगत है। देखो कभी भी बारिश हो सकत है, एकदम ठंडा ठंडा हवा होही जी। तो थ्रेडिंग करवाना है मोला। चलो फिर मिलते हैं। ये संगवारी हो, अभी मैं हा आ चुके हूँ घर थ्रेडिंग करवा के। देखो, थ्रेडिंग करवा के अब थोड़ा अच्छा लगत हे शकल सूरत, नहीं तो वो एकदम अजीब लगत रहिस। चिकन चिकन दिखत तोर देने। अउ कंघी नहीं कर रहे हूँ, तो अभी कंघी करत छत में थोड़ा सा बैठे रहे हूँ, मतलब घर आए आधा घंटा हो गया ना हमन ला, तो व्लॉगिंग नहीं कर पाए रहे हूँ। कंघी वंघी करे हूँ मस्त छत में बैठ के। आज मौसम बहुत अच्छा, एकदम ठंडा ठंडा हवा। तो अभी एक दो काम रह गए हैं, एक बर्तन साफ करना और एक खाना बनाना। तो काम ला अभी करहूँ थोड़ा देर में। चिंटू ला पहले ट्यूशन से लेके आ जाऊँ, ओकर बाद मिलथन आप मन से बाद में। तो अभी हमन बाहर आ चुके हन खाना खाए ला, और कोई प्लान नहीं रहिस हे बाहर खाना खाए के। जीतू अचानक से बोलिस हे चला बाहर में, मतलब मोला पूछिस हे, मैं बोले मोला मोमोज खाए के मन हे करके, तो मोला लेके आए रहिस हे। और फिर बोलथे कि खाना खाबे कि मोमोज खाबे, अइसे करके। तो मैं कहिथों आखिर फिर थोड़ा बहुत नाश्ता करबो, फिर घर में जाके खाना बनाबो, आखिर वैसे भी टाइम हो ही जाही। तेखर ले चलो इकट्ठा खाना ही खा लेथन अइसे करके। तो फिर खाना मंगा लिए हन और चिंटू। गरम है। हम रोटी को अपने कंट्रोल में नहीं कर पाते। हाँ? चिंटू, कैसा लग रहा है चिकन पीस? क्या खा रहा है बेटा? क्या खा रहा है? चिकन लेग पीस। पीस खाओगे? खिलाऊं? खा दे ना, खा दे, खा दे, खा दे। खिलाऊं? प्याज हो। नहीं, प्याज नहीं खिला दूँगी। कैसे कर रहे पूरा? अरे तो ये देखो आपको क्या पसंद है। ज़्यादा चाहिए? हाँ। मिल जाएगा, लेकिन सही रहेगा। दिखाइए। ऐसे बंद करना, ऐसे लॉक हो गया। अब ये लॉक को ऐसे ओपन करना, इसको थोड़ी ऐसे प्रेस करो। अच्छा है? फिर आगे हमन घर, मैं अपन जगह में बैठ चुके हूँ और ये पूरा सब ला रहे हैं, तो मतलब ओपन कर दिस। ये कुछ क्या है? क्या है ये? कुछ क्या है? स्पाइडरमैन है क्या? स्पाइडरमैन कुछ क्या है? और क्या क्या लाए? लाओ ना सबको, सबको दिखाओ ना दोस्तों को। क्या? ये देखो। ठीक से दिखाओ ना। देखो। तेरे गधा। इसका फेस दिखाओ ना। क्या क्या है दिखाओ। ये देखो। एवेंजर्स बोलते हैं क्या इसको? हाँ, नहीं बोलते हैं। तो super hero. Super hero, super hero. हाँ, आपको ये बहुत दिन से चाहिए था ना ये वाला। हाँ, चाहिए। और पुतरू के लिए जो लाए हैं और वो सब दिखाओ ना। अरे, इनके हाथ पैर तो मूव कर रहे, देखो। ये देखो हल्क का मुक्का, लात और घूंसा। देखो हल्क उठ रहा है, भागो जल्दी, भागो भागो भागो, देखो हल्क आ रहा है। अरे वाह, हैप्पी मिर्ची, हैप्पी। चल ला ना भाई का, भाई का गिफ्ट तो ला। उसका बर्थडे गिफ्ट कहाँ है, दिखा। दिखा जल्दी लेके आ भाई का। अरे देखो कितना बड़े गदा लेवा है। पकड़ो तो इसको, पकड़ के दिखाओ। देख ना, तेरे सुपर हीरो को मार रही हूँ मैं। अच्छा अच्छा, ए ले पकड़ अपना गदा। ए ले, इसने फेंके बर लेवा है, अच्छा ना? चिंटू के पानी बॉटल। ये आपको पसंद आया ना? ये आपको पसंद आया ना? अब इसी से स्कूल लेके जाया करना पानी। थर्मस भी लेबो एखर बर, छोटे वाला। और ए हा बाकी नॉर्मल पानी ले जाए बर एहर काम आही, और थर्मस लेबो ना, एखर गरम पानी बर काम आही। देखो, कैप्टन अमेरिका है। और एला लिए हन ना पुतरू बर पहाड़ा। ये देखो, एला मैं पुतरू बर लेके आए हूँ, काबर कि ना अब वो हर चीज ला पहिचाने लग गे हे, तो लइका मन ह खेल खेल में ही सीखथे, है ना। तो एमा के अभी पढ़े ल तो नहीं जाने, लेकिन ना चित्र मन ला देख के, फोटो मन ला देख के कम से कम पहिचानही। तो चिंटू के जेन पुराना पहाड़ा हे ना, ओला खोल के, मतलब खोल के देखा, पुराना पहाड़ा रखाय हे ना, ओला दे देथन ना, या फिर देख डरथे तो ओमा खेलथे ओहा। तो ओला बताथन ना, जैसे कि अनार रही त अनार, इमली, ऐसे कहिथन ना तो देखथे ओहा। तो मैं सोचे ओला पहाड़ा देना चाहिए। कपड़ा तो अभी कुछ दिन पहले ले दिए रहे हूँ, तो कपड़ा वैसे भी ओला अउ मिलही बहुत सारा। अउ अभी गोलू भी लेके आ रहिस हे अभी, का चीज अभी रहिस हे ना, आ रहिस हे चिंटू के रक्षाबंधन। तो रक्षाबंधन बर लेके आ रहिस हे। तो एमा स्टोरी भी हे, जैसे कि थोड़ा अउ बड़े होही तो स्टोरी भी सुना सकत हे। अउ ये मोटा वाले पहाड़ा इतना जल्दी नहीं फाड़ सके ओहा, ओकरे वजह से ना थोड़ा से मोटा वाले लिए हूँ, है ना। तो काबर कि चिंटू से एक्सपीरियंस हो चुके हे मोला कि एकर कई ठा मैं पहाड़ा ले डर। अउ बचपन में कतका होशियार रहिस, लेकिन अब गधा हो गए। तबीयत खराब म, उ गाँव अवई जवई म ना, ओकर पढ़ाई थोड़ा से कम हो गए हवे चिंटू के। बाकी ना बचपन में बहुत होशियार रहिस। बचपन मतलब एखर ले अउ थोड़ा से छोटे रहिस हे ना, 3-4 साल के तब। तो जैसे कि एला दिखाहूँ, ओला बोलहूँ अनार, आम, इमली, ऐसे ना तो कुछ कुछ ला जानही, सब ला तो नहीं बोल सकूँ, लेकिन बहुत कुछ ला धीरे धीरे जान जही ओहा। तो ओकर सेती मैं हा लिए हूँ ओकर बर पहाड़ा। तो अब ओखर बर्थडे में जाहूँ तो फिर मिलाहूँ संगवारी हो आप मन ला दूसरा दिन। तो मिलथन फिर आप मन से दूसरा ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।